अरे फेरूं थारी, मैं फेरूं थारी माला रे। दाता। लाडू छड़िया डागळे अर पेड़ा छड़िया पोळ। छोरी थारा ब्याह में कठीक मचा गया रोळ। बड़ो तालाब रुज लियो अर बगरू आई आड़। 16 मण तो बाजरो और 17 मण जुवार। दाता। बाबा, यो कुण आ रह्यो छे? यो तो बेटा बंडा को झुझार आ रह्यो छे। बाबा, यो कठीऊं आ रह्यो छे? यो कठीऊं आ रह्यो छे? हाँ। यो बेटा देख ले, गांव सूं आ रह्यो छे। चांदोला सूं। हाँ। है ने? हाँ। बाबा, इने तो बुलाई कोनी। इने कोनी बुलाई? नहीं बाबा। बेटा, इने कारीगर साहब मिस कॉल करिया छा 3 दिन पहली। है ने? हाँ। काई किया बाबा? म्हाके भियाई जी लागे छे वे। अच्छा। रामकिशन जी। अच्छा। बे किया छा के डायरेक्ट ही आ जाजो। है ना? हाँ। बाबा, मने तो मसाणो चावे। मसाणो चाहिए? हाँ। करो देखां, गाजो बाजो देखां। ए शिवाजी हो रो बेगो आजा रे मारा। ए भेरू आव, भेरू आव रे, तू दे मोछां के ताव। भेरू आव, भेरू आव, भेरू आव, भेरू आव, भेरू आव रे, तू दे मोछां के ताव। Check, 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 check. Check, check, check. तू सेल संभाल री छे के बोनट पात फेर री छे? बाबा। हाँ? सेल संभाल री छी बाबा। अरे तो कलाचूक सोमासा की औलाद, सेल कई मोरा में लादे गई तने। कठे निकलतो तो बाबा। हाँ, बेटा रोज को काम छे। हाँ। सेल आर पार काढबा को। अच्छा। हाँ। तो बाबा, ई बेरिया ने सांचो जदी मानूं जदी यो सेल आर पार कढे। जदी सांचो मानेली। हाँ। करो देखां, गाजो बाजो देखां। ए भेरू मारा नीमड़ली की छाया। ए भेरू मारा नीमड़ली की छाया। ए थाने धोके नर और नारी रे मारा, भेरू मारे मारा। Check, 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 check. Check, check, check. बाबा। हाँ। आर पार हो गयो बाबा। बेटा, चोट तो माने ली। बेरो सांचो बाबा। सांचो। सांचो। हाथ को मार दे, देखा खून आयो के लोई। शो। बाबा, दोनी ना आया। बिल्कुल JCB सूं चौड़ो कराइड़ो छे रोड ने। है ना? हाँ। बेटा, डरे मत। सांचलो छे के झूठलो? बाबा, बेरो सांचो। हाँ। शो। बाबा। हाँ। यो सेल ही टूट गयो बाबा। ओ कांई सांगियो रे? हाँ? बाबा, भादवा में खोळो हो गयो दिखे बाबा। अरे तो कळाचूक चौमासा की औलाद, तने गैस वेल्डिंग की कियो छो मैं। आ लोया आली वेल्डिंग करा ले, शिक्षा थी नी वा। तो बाबा, नेम जी ने खेता ने दे। सोनू भाई ने कियो छो मैं तो। है ना? हाँ। तो सोनू भाई का काम कांई कड़्यो, वेल्डिंग को? हाँ, अच्छा। जिस्यूं गड़बड़ी की। जिस्यूं गड़बड़ हुई। और सांचलो ले ली, बिल्कुल सांचलो परचो। सांचलो दे बाबा। सांचलो, सांचलो। हाँ। करो देखा गाजो बाजो। ओ, अरे भेरू ने मनावो ये गुजर की छोरियां, भेरू ने मनावो ये। भेरू ने मनावो ये गुजर की छोरियां, भेरू ने मनावो ये। ए थाने मैं तो मानूं रे दिन रात, आजा मेरो मतवालो। ए मैं तो थाने मानूं रे दिन रात, आजा मेरो मतवालो। जाती राम, जाती। अरे जाती राम। अरे मोनट बंदा बचा दीधा। अरे, अरे परी बळ लागी। अरे मैं तो थारा दुख दर्द की कियो छो तने, घाघरा सूं पूंछबा कियो छो? बाबा, तू ही तो कियो के पूंछ, पूंछ, पूंछ। जो पूंछ दी म्हारे घाघरा। अरे तो थारा दुख दर्द की कियो छो मैं, तने घाघरा सूं पूंछबा ही कोन कियो। अबार गुरब मर जातो तो गुरबणियां को धणी कुण छो रे? दूसरो तैयार छे बाबा। हाँ, दूसरो तैयार छो। कई आश्रम खोल मिलियो कई? नेम जी खोल मिला ने बाबा। हाँ? हाँ। नेम जी तो थारे लिए खोल मिली छे। हाँ? हाँ बाबा। अबार घोड़लो मर जातो तो छोरा छोरियां को धणी कुण छो रे? सोनू जी छे ने बाबा। सोनू को खुद को ई पतो कोनी, यो तो ये प्लॉट काटतो फिर रियो छे आजकल तो। हाँ बाबा। बाबा कोनी, थारो ढाबो छूं मैं तो। बाबा। एक बात बता। हाँ। बेटा थारा सूं कोई एक ही गलती मत कर, वो कर तू। क्यों बाबा? पूंछ, पूंछ तो तने दुख दर्द की पूंछणो छे। तो बाबा गलती है जावे छे, इंसान। तो मने घाघरा सूं पूंछ दियो। अब ना पूछूं बाबा। जिंदगी में भी? जिंदगी में भी बाबा। नहीं तो सरवाड़ का मार्केट में मुणियो मुस्कार नदी में नाख दूंला खारी में। है ना? हाँ। गलती है की बाबा। गलती है की? हाँ। बेटा थारा सूं और गलत होयोड़ो छे। काई गलती होगी बाबा? याद कर। बाबा मैं तो देखो नादान छूं बाबा। नहीं, नादान कोनी, मैं अधबूढ़ लाग री छे तू। कोनी बाबा। थारी आंख्यां में शेडो बता रियो छे मने। नहीं बाबा, कोनी याद। हाँ बाबा। सही बोल। कोनी बाबा। बेटा एक दिन फाटी कि ना फाटी? कोन फाटी बाबा। काई? काई ठीक बाबा। याद कर। कोनी बाबा याद। एक दिन फाटी कि ना फाटी? ना फाटी बाबा। काई? काई ठीक बाबा। रे दूध की जावणी फाटी कि ना फाटी? फाटी जी बाबा। तू तो मना करी छे के कोन फाटी। तो फिर ये काई बोली? काई की बाबा? अरे काई बोली बेरिया के? बेरिया के? हाँ। बेरिया के कढ़ाई बोली जी बाबा। कढ़ाई? हाँ। काई की कढ़ाई? पुए बोली जी, पुआ। पुए। पुए। लबदो नाखता ही चू, पुए। पुए। और काई बोली? और अरे काई धूप धुंधाड़ो भी बोली छे की? बोली जी ने बाबा। काई? तो बरिया का। अच्छा, जोत बोली जी। जोत ल्याऊंली। हाँ, कोरणे दे करी छे। तो बेटा बेरिया की जोत जला, खालड़ी काटबाळो तो भी आवेलो। है ना? हाँ। सांची कियो बाबा। आगे सांच तो भी आवेलो। के जोत बिना तो भाव ही ना आवे। आगे बिल्कुल ही ना आवे। मैं कार्यकर्ताओं से निवेदन करूं एक बार। हाँ साहब, कार्यकर्ताओं से, बंधु से निवेदन है, जहांगीर साहब, देखा आप भी आओ, देखा, अरे आपकी लारे चार आदमी और ले रो जो आपणी यूट्यूब के मांयने आवे। आप सभी, हाँ, गांव के कार्यकर्ता हो, हाँ। आप सभी समान हो, कोई भी आ सकता है। हाँ। आजकल इंसान को कोई भरोसो कोनी एक सेकंड को भी, लेकिन यूट्यूब में देख ले तो यो म्हारो फलाण जी छे, ढीकड़ जी छे। सोनू भैया, आप हमारे ठेकेदार हो, आप भी इधर आने की कृपा करें। ठेकेदार जी, सोनू भैया, आपको कसम है। आ जाओ, आ जाओ, सोनू भाई, आ जाओ। हाँ, सोनू भाई घणा दिन के दिन प्लॉट काटता। आ जा देखा। सोनू भैया, हटके कहो देखा। अबार म्हारा शरीर के मांयने धुओं निकले, चामड़ा के मांयने तो सच्चो मानजो, नहीं तो ये नकली भेरू छे के। देखा फटाफट आ जाओ, देखा छोरी पाछी किसक अंडिया सेंटर में भक्त लोग आवेला अब जातरी। अर गोमड़िया थी कला। हाँ। गैस का पीसा बाबा। हाँ। नहीं, वो तो कोरियन कर ले लूंगा मैं सुबह। देखा सोनू भैया, come on the stage। हाँ, अंडी आओ साहब, बाबूजी अठी ने। छोरी साइड में खिसक। और साइड में हो जा। बाबूजी आणी की फोटो आणी चाहिए। सोनू भैया, आप भी इधर आने की कृपा करें। घणा दिन गया थाने भी प्लॉट काटता। सर, चार आदमी चाहिए, आपको भी नंबर आवेलो। चार आदमी। पांच चाहिए मने। इंसान को वहां, हाँ, ले जाते हैं। पांचों में परमेश्वर होता है सर। और पांच आदमी, हाँ। एक आदमी का घर बना देते हैं। हाँ। एन की नकली तो। हाँ। हाँ साहब, सोनू भैया ठेकेदार जी साहब, कितने प्लॉट काटे आज आपने? सर, आपको नाम? केशु है हमारा नाम। केशु जी आगे। और वो आ तो ठेकेदार को टेंडर ही छूट गयो, आ तो दे दिया तो। जय हो, जय हो। अरे आपको बाबूजी? प्रहलाद जी, चौधरी साहब, जांगिड़ साहब। प्रहलाद जी माली। प्रहलाद जी माली। अरे भक्त लोगां बजाओ आप ताली। बोलो भेरू जी महाराज की जय हो। सर आपको? धर्मा जी, चौधरी साहब, रवि जी सोनी। अरे वाह यार, आज तो पार्टी ही तगड़ी है यार। जाणो तो नहीं है ने? अरे भक्त लोगों, जाणो है ने? ये सोनी साहब छे, ये चौधरी साहब छे। अरे बेवकूफ कई सैनी साहब, ठेकेदार जी, रेडी ने प्रॉपर्टी डीलर। जाणो छो? तो एक बारी जित्ता भी भक्त लोग बैठा है, बालाजी महाराज की, भेरू जी महाराज की जय बोलेला। बोले बालाजी महाराज की, बोले भेरू जी महाराज की। पांच आदमी आएड़ा छे, पांचां में परमेश्वर रिया करे छे। यां की तरफ हूँ भेरू जी की जोत जलाबा का 500 रुपया सा। बोले बालाजी महाराज की, बोले भेरू जी महाराज की। लो ठेकेदार साहब, चौधरी साहब, सोनी साहब और बागवान साहब, ये भेरू जी महाराज की जोत है। रखो सर इसके अंदर 500 रुपए। नहीं, फोन पे कर दियो, मैं नंबर बता दूंला। आजकल बेरिया तो बेरिया ही फोन पे चलावे छे। हाँ। अरे, इकट्ठा ही रख दीजिए, आमा सामा कर दीजिए फोन पे ते। हाँ। अरे ठेकेदार जी, ये मत करो। हाँ, रख दियो बाहर तो। छाने की बात छे आपणे। नहीं, पहले रखना पड़ेला एक महीने। हाँ। अरे पांती कर लीजो। हाँ। अब ठेकेदार जी को गल्लो खुलियो, पालो पॉकेट। हाँ, यान करो 500 को। हाँ। कई नाम आयो? शिव प्रसाद। मने देखबा को कम दिखे छे मने। हाँ, सोनू भी आप ही रखो, ठेकेदार जी जो मांगते। हाँ। कते है गया कई 300 ही यार, तो 200 कट रिया छे। देख, मने बताओ, देख पहली। अरे मने दिखाओ यार। हाँ, बोले भेरू जी महाराज की। आजकल का नकली फेरी देख लियो, नंबरा पर पीछे डले छे। वो बालाजी महाराज को आशीर्वाद और भक्त लोगों का आशीर्वाद देखो, कल मर जाएंगे सब, एक पल का ही भरोसा नहीं है। भाई साहब, मां के आगी। बोले बालाजी महाराज की, बोले भेरू जी महाराज की। जलाओ साहब दीपक ने। अरे चेतरो मारा नारा हो देखा। बोले श्री भेरू जी महाराज की। आज चालूं काल चालूं बातां में मत टाल। ए म्हारा भेरू जी को मेलो लाग्यो, मने मेला में ले चाल। अरे म्हाने भेरू जी को